ਵਾਹਿਗੁਰੂ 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 ਵਾਹਿਗੁਰੂ। मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तेरा, तेरा तुझको सौंप दूं, क्या लागे है मेरा। गोजरी मेला पंजवां धन गुरु अर्जन देव साहिब जो, सफल आपकी सेवा कयो मेर सदाए। जिस सिमरत सब किल विकनासे, जिस सिमरत सब किल विकनासे, पितरी होए उधारो। सो हर हर तुम सदी जापो, जाका अंत न पारो। पूता माता की आशीष, पूता माता की आशीष, निमक न बिसरो तुमको हर हर, सदा भजो जगदीश। सतनाम श्री हरे रहो। सतगुर तुमको होए दयाला, संत संग तेरी प्रीत, कापड़ पत परमेश्वर राखी, हो जन कीर्तन नीत। अमृत पीवो सदा चिर जीवो, हर सिमरत अनंत अनंता, रंग तमाशा पूरन आसा, कबई न व्यापे चिंता। भौर तुम्हारा युमन हो, हर चरना होए कौला। नानक दास उन संग लपटायो, जे बूंदे चात्रक मौला। गुरु प्यारी साध संगत जी, प्रेम सां जपो सतनाम श्री हर। धन गुरु अर्जन देव महाराज जो वचन साहब आए, धन गुरु अर्जन महाराज की संगत निमाणी बेनती कई सच्ची पातशाह, जंहिं महिल असांजा वॾा असांजा माता पिता संसार छॾे वञनि था पिया, अहिड़ो किरत कहिड़ो कयो वञे जंहिंजे करे असांजे माता पिता जे सदाईं तव्हांजे चरणनि सां जुड़नि, तव्हांजी गोद में वेहनि, मोक्ष मिले, 84 लख जुड़नि में न अचनि। धन गुरु अर्जन महाराज चयो, जिस सिमरत सब किल विकनासे, पितरी होए उतारो। असांजा जेके पितर आहिनि, असांजा जेके वॾा आहिनि, उनजे निमित असां जेको बि कुझु बि कयूं उहो सभु ठीकु आहे, लेकिन धन गुरु अर्जन महाराज वॾे में वॾो अगरि महत्व ॾिनो उन ॾींहं ते, उनजे नाले सां सिमरन, आराधना, भक्ति, पूजा या पाठ, कोई गीता, कोई न कोई उनजे नाले सां सिमरन कराइणु खपे। संगत खे घुराए, परिवार सां गॾु वेही माता पिता जे नाले सां सिमरन करायो वञे। जिस सिमरत सब किल विकनासे, पितरी होए उधारो। पितरी होए उधारो, असांजे पितरनि जो उधार थींदो तॾहिं जॾहिं असां सिमरन खे वधीक महत्व ॾींदासीं, उनजे नाले सां आराधना कराईंदासीं, पूजा कराईंदासीं, पाठ कराईंदासीं। सो हर हर तुम्हें सदी जापो, जाको अंत न पारो। गुरु महाराज चवनि था तोखे बि स्वयं यानी خود ان جي پوري پريوار کي، پوري ٻچڙن کي، ساري پريوار کي ملي ڪري ويهي ڪري هڪ جڳهه پاٺ ڪرڻ کپي، سمرن جي مالا جوڙڻي کپي. جاڪا انت نه پاوي، ڪوئي به انت ڪانهي. پوتا ماتا ڪي آسيس، اسان مات پتا جي آسيس واسطي در در ڀٽڪندا آهيون. ماتا پتا جي آسيس ملي، اسان کي وڏن جي آسيس ملي ٿي نٿي ملي ته گرو ارجن ديو مهاراج چيو ڪي وڏن جي نالي سان سمرن ڪرائي، آراڌنا ڪرائي، ڀڳتي ڪرائي. اهو ڪرائڻ سان اسان جي وڏن کي گرو مهاراج پنهنجي گود ۾ ويهاريندا آهن، سمرن جو ڦل انهن کي ملندو آهي. آخري واڻي بخشش ڪئي. نمڪ نه بسرو تم ڪو هر ور سدا ڀڄو جگديش، ڪڏهن به نه ڀلجان، سدا ڀڄو جگديش، سدائين ان جي ڀڳتي ڪرائيندو رهجانء، پوء ڏس توکي ڪهڙي آسيس ٿي ملي. ستگرو تم ڪو هوئي ديالا، سنت سنگ تيري پريت، مٿئون ته توکي ماتا پتا جو آشيرواد ملندو، ان سان گڏ گڏ ستگرو تم ڪو هوئي ديالا، گرو نانڪ به تنهنجي مٿان ديالو بڻجندو. ڪاپڙ پت پرميشور راکي، ڀوڄن ڪيرتن نيت. گرو مهاراج چيو، ان ڏينهن تي ڪو وستر کڻي ڪري، ننگي کي ڪپڙا پارائي اچ وڃي ڪري، بکي کي ڀوڄن ڪرائي اچ وڃي ڪري. ڪيرتن نيت، ان کان به وڏو چيو ڪيرتن، آراڌنا، آراڌنا ڪيرتن ڪرڻ سان اسان جي وڏا گرو مهاراج پنهنجي گود ۾ ويهارن ٿا پيا. بول گرو نانڪ ديو ڪي، ساچي دربار صاحب ڪي. واهي.